कांई नाम है आपरो? मारो नाम राणियो खींभार बेटो। क्यो गाँव है? ओ धोळेरियो। सोसण? सोसण। अच्छा, तो कांई वायोड़ा आपरे अठे? मारे ए 4 मण गऊँ है। 4 मण गऊँ वायोड़ा है। हाँ। अने रायड़ो कणरो है? रायड़ो वो बना रे, बापू रे, हनुमान बा रे। थारे परिवार में है? हाँ, मारा भाई से। अठे करीब करीब खेती हेंगों री खेती करियोड़ी है? हाँ, छोटी मोटी हेंगों री। हेंगों री खेती। हमें चार भाई तो 2-2 मण, 6-6 मण हेंगों री है। हेंगों री करियोड़ी है। हाँ, खेती हेंगों री है। हमके फसल बढ़िया है। अजे तो बढ़िया है। अच्छा, हाँ भाई। हाँ। पाणी, फैक्ट्री रो पाणी, वो नदी रो आवे जको कीकर, हमके हावळ आवे के कावळ आवे? वो तो में थोड़ो मीठो आवे। वो में कलर तो आप, कलर तो आवे। वो देखे नी आया। हाँ, आवे, आवे जेड़ो आवे। पण वो कलर तो है। पण पहल कहूँ हावळे? हाँ, तो पोर का थोड़ो ढंग आवे। बढ़िया पाणी आवे। ने मीठो है? हाँ, यो तो पियो तो, हाँ, मीठो ही है। बीजे वो तो मैं पीजे कोनी, वो मतलब ना, वो पियो तो काण है, पीजे तो कोनी सा, फैक्ट्री को पाणी थोड़ी पीजे। हाँ। पण पाणी मीठो है कुल मिला। हाँ, 6-7 दिन धोवण ने परो सडे। यो? पाया पुटी। ठीक। नहीं, एकदम तो को सडे नी। हाँ। एकदम तो माथे तावड़ो पड़े, थोड़ो जने यूं थोड़ा खोंगा वीडियो उबारे का, और कोई पाणी सडे कोनी, वो कोई।